छत्तीसगढ़ म, कुछ पता चलत तोला? अरे नहीं रे भाई, मोला तो कुछु पता नहीं है रे। 3 तारीख के पूरा चुनाव के परिणाम आने वाला है कहिके सुने रहे हूँ, लेकिन आज तो 6-7 तारीख हो गे, ओकर बावजूद मोला पता नहीं है। अब ले मोबाइल उबाइल में सर्च कर लूहूँ, ओकर बाद तोला बताहूँ। अरे वाह भैया, तहूँ विचित्र आदमी हच गा तेकर दाई। अरे मोबाइल चलात हच, ओतनो ल नी खबर कर सकत, त का मतलब होथे तोर मोबाइल चलाए म? अरे बुधारू, मोबाइल भले चलाथंव रे भाई, लेकिन टाइम मिलथे त चलाथंव, नहीं तैं तो जानत हच अभी खेती खार के दिन हरे, अउ धान ल लू, ओला मीस, पछीन, ए तीन पाँच कराई म कुछु याद रहिबे नहीं करे। हाँ, ये बात तो हे भैया। त रे भाई, अब तईच बता न यार, अब काम ले फुर्सत मिलही, तभे तो मैं मोबाइल म सर्च करके देखहूँ रे भाई, कोन जीतत हे, कोन हारत तेला। हाँ भैया, तोरो बात ह सही हरे। वइसे भैया, तैं ह काला वोट डाल रहे गा? अरे भाई, अब इहू कहे के बात यार, अब तैं तो जानते हस, अब भूपेश काका ह धान ल 3200 रुपया कुंटल म दूहूँ कहे रहिसे, त मैं तो वही ल वोट दे हूँ रे भाई, कांग्रेस ह जीत जाय कहिके। अउ तैं ह काला डाले हस? अब महूँ तो कांग्रेस ल दे हूँ गा। अब तैं तो जानत हस, मोर 10 एकड़ खेत हे, अउ ये दारी 2 एकड़ मैं अउ गहना धर डारे हूँ, त 12 एकड़ होगे, अउ 3200 रुपया कुंटल म दिही, हई, त कतना कन पइसा होही? बस, बस रे भाई, वही सोच के ना महूँ ह कांग्रेस सरकार ल जितवाए बर वोट दे हूँ। हाँ गा भैया हो, अरे कुछु पता चलत गा कोन जीतत कोन हारत तेला? अरे पता चलही त बता देबो ना रे भाई। अरे नाही गा, तुमन मोबाइल धरे रहिथा, तेकर खातिर पूछत हंव, मोबाइल धरे रहिथा त जान डारे होही कहिके। अरे नहीं ओ नहीं, अभी मोला पता नहीं चले हे, मोला पता चलही त मैं बता दूहूँ। हाँ ले चल ठीक हे, वइसे काला काला वोट दे हव भैया तुमन गा? हमन तो कांग्रेस ला दे हन नोनी। हाँ भैया, महूँ कांग्रेस ला वोट दे हंव, कांग्रेस ह जीतही त 3200 रुपया धान के कुंटल होही। ये बात अब जाने हस तैं ह, ओकरे बर तो महूँ दे हंव। अरे लइका हो, तुमन काय कचर कचर गोठिया रहे हो रे? अरे भौजी, ये दारी के चुनाव ला कोन ह जीतही कहिके गोठियावत हन हमन। अरे दादा, मैं तो भुलाई गे रहे हूँ रे। अब कोन जीतत हे बतावा तो महूँ ला। का पता भौजी, अरे हमन सब मोबाइल उबाइल रहितिस त पता चलतिस, अउ टीवी म तो हम निपोरी मोटो के कुछु कारबार ला नहीं जानन। मर गेंव रे दादा मैं ह, आजकल होत हे त 2 साल के लइका मन जान डारथे मोबाइल ला कोचके बर अउ रिमोट ला कोचके बर, हई। अउ तैं 12वीं पढ़े के बाद म नहीं सकत हस रे धोधो गतर के। अरे वो मैं 12वीं पढ़े हूँ त अपन जमाना म पढ़े हूँ, अउ आजकल के पढ़ाई एकदम मॉडर्न हो गे हे, तेमा मोर का गलती हे? ले रे भैया ले, ठीक हे। वइसे तुमन काला वोट दे हा? कांग्रेस ला तो दे हन भौजी, कांग्रेस ला। ये वो डोकरी दाई हमला तो बड़का कहत हे, बता तैं ह काला वोट दे तेला। मैं ह न रे, मैं ह कमल छाप ला वोट दे हंव, कमल छाप ला। अरे डोकरी दाई, तैं ह कोनो ला वोट दे रही, लेकिन कमल छाप ह तो छत्तीसगढ़ म कभू नहीं जीत सके। अरे बेटा, अब कइहाँ तक कहत हे कहिबे तैं ह, कमल छाप ह जीत के रही, ओला कोई हरवा नहीं सके। ले न रे भैया, देख लेबो, देख लेबो। हाँ, हाँ, बिल्कुल देख लेबे। अउ एक बात अउ बता देथंव बेटा मैं तोला, अगर कमल छाप ह नहीं जीतिस ना, त जिंदगी भर मैं तोर गुलामी करहूँ, अउ अगर जीत जही ना, त जिंदगी भर तोला मोर गुलाम बना के रखहूँ बेटा मैं ह। अरे हव डोकरी दाई, हव, मंजूर हे मोला। ले चल ठीक हे बेटा, देखबो। तैं कुछु कहि डोकरी दाई, जीतही तो कांग्रेस ह। कइसे गा भैया? अरे हव रे भाई, बिल्कुल, बिल्कुल, जब हमन वोट डाले हन, त जीतही नहीं। मोला तो अइसे लगत हे, ये दारी तो कमले छाप ह जीतही छत्तीसगढ़ म। नहीं, नहीं भैया, तोर बात बिल्कुल गलत हे, अउ जुबान संभाल के बात कर। जीतही तो पंजे छाप ह, कोई माई के लाल ओला हरवा नहीं सके। अरे भाई, इतना ज्यादा अकड़े के कोई बात नो हे, आदमी अकड़थे ना, त अपन औकात म बहुत जल्दी आ जाथे। अरे भैया, तैं ह काबर टेंशन लेथस गा? जे दिन कांग्रेस ह जीत जही ना, ओ दिन मैं बताहूँ कि कांग्रेस का चीज हरे तेला। अरे छोटे, मैं तोला एक बात बताऊं, कीचड़ म ना कमल खिलथे, अउ हमन जेला वोट डाले हन, तेहू कमल हरे, जान डरे ना। अब कमल कामा चढ़थे? भगवान म ही चढ़थे ना। अइसे का? त तहूँ सुन ले, कांग्रेस छाप ह का हरे? पंजा छाप हरे ना। अउ पंजा छाप के मतलब पूरा जनता, अउ जब पूरा जनता कांग्रेस के साथ हे, त कांग्रेस ला हरइया आज तक होगे भैया पैदा नहीं ले सके। अरे भाई, ओला तो वक्त बताही जी, कोन हारही अउ कोन जीतही तेला। देख भैया, अगर कांग्रेस हार जही ना, त मैं अपन एक कतिक मेछा ल मुड़वा दूहूँ। अरे भाई, जोशे जोश म होश झन खो तैं ह, अब बिना मतलब के तैं ह ना दांव पे झन खेल जाने, तोर शर्त से तोला हाथ धोए ला पड़ जही। नहीं, नहीं भैया, ये दारी मैं अइसना इंतजाम करे हंव कि कांग्रेस ला कोई नहीं हरवा सके, तैं ह का फिकर कर रहस? अब मैं कहि दे हंव ना, अगर कांग्रेस हार गे, तब मैं अपन एक कतिक मेछा ल मुड़वा दूहूँ। अब ले रे भैया, जब तोरेच मन हे अपन बेइज्जती करवाए के, त हमला का हे निपोर। अरे भैया, वो तो वक्त बताही, काकर बेइज्जती होही अउ काकर वाह वाह होही तेला। अरे डेमचुल बेटा, अरे कहाँ जात हस तैं यार? अरे तुमन दुनों के आज एके जगह। ए डेमचुल बेटे, ये चुनाव के परिणाम उरिणाम निकले त तोला कुछ पता चले हे रे? अरे काका, मैं नहीं जानत हूँ, अउ ना डमरू ह जानत हे, वो मोबाइल धरे हे त ओकरे से मैं पूछे बर जात रहे हूँ, कोन जीतिस अउ कोन हारिस तेला। वइसे डेमचुल बेटा, तोला का लगत हे रे, कोन जीतही ए दारी? अब काका, मैं एमा तो कुछ नहीं बोल सकूँ गा। अब न कांग्रेस कति के हे थोकन न भारी भारी लगत हे, त वही जीत सकत हे। मैं केहेंव ना भैया, कांग्रेस जीतही मतलब कांग्रेस जीतही। नहीं, नहीं भैया, मैं ह कहे हंव कांग्रेस कति के पलड़ा ह भारी लगत हे, लेकिन ये झन किते हे कि कांग्रेस ह जीतही। एन वक्त म न पलड़ा ह कति पलट जाथे, कोई ला पता नहीं हे। अरे डेमचुल बेटा, तैं टेंशन झन कर तैं हा, ये दारी ना बेटा कांग्रेस ही जीतही, तैं देखत तो रह। अब ले रे भैया, कांग्रेस जीते चाहे बीजेपी जीते, जे हमला पैसा दहा, तेला हम वोट देबो। अरे डेमचुल बेटा, तैं टेंशन मत ले, तोर घर दारू, पैसा अउ साड़ी पहुंच जाही। अब समझ म आइस मोला। अरे हाँ, हाँ, समझ ले, समझ ले, जे समझना हे तेन। अपन पार्टी ले जितवाए बर जे करना पड़ही, ते तो मैं करके रहूं। अब मोला कोई माई के लाल रोक भी नहीं सके। अरे हव रे भाई हव, सच के साथ भगवान रहिथे अउ झूठ के साथ भगवान रहिथे। अरे कहि ले गा, कहि ले। अरे जीत गे, जीत गे, जीत गे। कोन जीतिस रे, कोन जीतिस रे? कांग्रेस जीतिस का रे? अरे चल बे, कांग्रेस जीतिस का करत हस? अब के बार रमन सरकार। का, तोला देखे म कुछ गड़बड़ी होइस होही रे? अरे चुप निपोर के, देखे म गड़बड़ी होइस करत हस। अउ छत्तीसगढ़ ला ही नहीं जीते हे वह, राजस्थान, मध्य प्रदेश घलो ला जीते हे बीजेपी हा। आय, अब कइसे रे भाई? मेछा मुड़ियाहूं कहिके तो कहे रहे, अब कइसे करों? ले न भैया, हो गे तेन हो गे। अरे हव रे भाई हव, मैं ह तोर सही नहीं हूँ, जान डरे। ले चल ठीक हे, हो गे तेन हो गे, आ चला डेमचुल पार्टी करबो रे। हाँ काका, चल चल, अब के बार रमन सरकार।